हेलो हेलो माय वंडरफुल फ्रेंड्स आपण मन को स्वागत अभिनंदन। खूब कम समय भितर गोटे कॉन्सेप्ट गोटे भितरिया कथा जीवन अनुभूति आपन शेयर करिया चाहूची जोड़े मो जीवन में पूरा हेइचे एवं आपन जीवन में हेइथिबो बा हेइ नथिबो आ जदी हेइ नथिबो निश्चय ये घटिबो कारण प्रत्येक जीवन रे ये अनुभूति भितर ये होची गोटे मंजी कथा जहा को बुझी गले जीवन रो बहुत किछि अचीवमेंट हेइ परिबो। माने जहा कहते हिंदी रे कदर आ वक्त। कदर माने होची खातिर करिबा। जो व्यक्ति को आपण खातिर करिवे से वक्त दबनी माने समय दबनी आ जहा को आपण समय देबे से आपण खातिर करिवनी। हाँ कि ना प्रत्येक जीवन में किछि ना किछि कथारे बा कोनसी ना कोनसी जीवन रो कोनसी स्तर रे निश्चय ये अनुभूति आसीथिबो आ जदि अनुभूति न आसी ताले आपण जानिबे आपण बहुत लकी और सौभाग्यवती बा सौभाग्यवान बोली। कथा होची कौन गोटे कथा मो मन रे आछी लोकंक पछरे धाइबा अपेक्षा समय दबा अपेक्षा कहा पछरे धाइले समय भी अपोजिट हबनी बा वक्त भी खराब हबनी एवं आपनकर खातिर इज्जत मान सम्मान शौहरत सबुदिन पई काल जो हिक रहइबो आपण पराक्रमी हेइ परिबे विश्व विजेता हेइ परिबे मनरे भी मन को भी जीति परिबे पृथ्वी भी जीति परिबे। सी हूँ ज्ञान। ज्ञान पछरे जो समय देले ताठू बड़ खातिर ज्ञान बा ज्ञान ठारू खातिर जहाँ पाइबा कोठी पाइबेनी। बुझीपारछन भीतर कथाटा तो मनीष को समय देले जदि से खातिर करूनी चली जाओ। मनीष को खातिर कले समय दौनी चली जाओ। मनीष को समय देले सी पचारुनी बुझुनी किछि करूनी चली जाओ किसी असुविधा नहीं। किंतु गोटे जिनस ज्ञान को जो समय देवा आरंभ करेंगे खातिर पाखु आरंभ कर कौन जो न मिल मु कहूनी सब इंटेलेक्चुअल माने कहते ज्ञानी गुणी माने कहते चॉइस इज योर्स। आपण भावंतु समय क्या देवे व्यक्ति ना क्या से व्यक्ति देवे जे कदर करुचे जे कदर करूनी से समय देवा दरकार नहीं। किंतु व्यक्ति अपेक्षा ज्ञान को जो समय दिया जाए सब किछि बढ़ी बढ़ी चलिबो बिकॉज नॉलेज इज पावर। थैंक यू वेरी मच।